तू अंडे वाला पैसा ना भाई बात छोड़। अंडा वाला फोन करवा कि नहीं? हाँ? करवाएंगे। चलो फोन कर मोहन। टुनमा के लगाओ लगाओ। लगा, चल आप जा करे ले आओ, इसलिए पैसा वैसा काम नहीं जानू कितना। भाई जाके तुम भाई जाके ले आए। अंडा खाए तो पैसा नहीं दे हो। हम काटने का लिए। हाँ। अभी अभी अपने काल की हाँ। कि पैसा लगेगा। देखनी। तुम लाएगा कि नहीं? तो बाजू अंडा खाएगा पैसा नहीं देगा। काय नहीं देबी। काहे बाजू? ये हम 50 रुपया खरीदा 150 पागला बना की भाई। आप 50 रुपया खा के 150 रुपया। 100 रुपया पर बाकी तू आई फोन करें फोन खुला बाकी पैसे कहते हैं अंडवा क्रेडिट दिया। हाँ तो हमरा चंदवा कितना लगे बताओ? 1000। हाँ तब 100 कम तबरी 50 1000 1000 1000 दे भाई। तू अपने काई बदनी है ये काल गया ना कोची नहीं दे लिया काल गया ना कोची हमरा से कुछ ले लिया आलू। हां आलूआ के अचार अरे डाल वो दी। तो प्रसादी को बोले कि एक पैकेट आलू दे देंगे तुम लोग आटा। ओ आलू के कौन प्रसाद भाई? नया आइडिया है। अरे भोज का आयोजन ही लोग कर। चाहे हम एक पैकेट आलू दे देंगे भोज कर ले। भोज तो लगले दो तीन बार भोज तो कोची करनी है। पागला समझाएगी रे बतियाई ना आराम से पहला। बतियाई बतियाई सर चार चांदा वाला पैसा खा नहीं हो बाबू भैया। आगे वे खेली। हाँ कैसे तू अंडा दे? आय अरे ये सब बिलाड़ा घिचदा करते रहा। पागला होला ना मोहन बताएं रेट बताएं। आओ आप नहीं जाने आई जा रेट बताएं बताइए कैसे नहीं तो पापा ने आज बाजार गए बख्तियारपुर पास आइए 12 बजे रात के खैया अंडा बैठल के अनबेरा कराई सर। आप भी की बयान लाइन ये सब चैनल में पैसा से अंडा खा रहा लोग। पापी आदमी साला एक नंबर पापी आदमी। अभी कल कर मुर्गा लावे चंदा बढ़ा बढ़ा के तस 1000 रुपया 500 रुपया ही नहीं चाहिए और उठे हो आई साला बैठल बैठल पापी आदमी। अभी मुर्गा खाई तो कल अंडा खाई तो चंदा वाला पैसा से अंडा मुर्गा नहीं खा, कुछ भी खा सकता है। खिचड़ी या जलेबी खा सकता है उससे। वो ने वेज खाओ तुम, नॉन वेज नहीं खाओ उससे। प्राकृतिक then. हाँ भगवान मांसाहारी खाते थे कि नहीं? हरामी हो तुम देखा भगवान सब भगवान खाते थे। ये मैं लपड़ थप्पड़ थोड़ा हो नहीं तो भगवान का कि मांसाहारी रे लग गेलो रे लग गेलो रे चलियो हम लग गेल रे टुना The person you are trying to reach is not available. पैसा कट कर इंग्लिश मैन बिलायती बाबू बोला क्या टुना जी? क्या जी क्या है जी? मैंने 1000 हम भेज दें तुमको। भेज दो क्या? खर्ची घट गया है। हाँ भेज दो और क्या? अच्छा तब भेज देते हैं, तुम नहीं भेजेगा तब बैगन तो हम भेज देंगे तो 2000 लग तू बोल दही हो। उन्हें भेजी ना रे। बात में करते हैं आपके ठीक है। बीजी तू कलेक्टर हो रही है रे। अबे साले विद्यार्थी है बना हो तो कलेक्टर हमने नहीं देते पैसा बाजे नहीं तू चंदवे हार्ड कर दे तो कैसे देते? लेवे तो जरूर लेवे जरूर। नहीं नहीं दे में लड़ाई हो चना दे दे चना दे देगा नहीं तो लड़ाई करवा अलंकार के लिए गाड़ी अलम कराई आ मुर्गावा खाए के चक्कर में बेदी नहीं बनी थी भाई। छोड़ ने तू अभी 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 चल करवा नहीं कल अभी ले आ चल चल हम 50 रुपये ले तो 150 50 रुपये 50 चल क्या है तुम दोनों का मैटर क्या चीज का है बताओ? मैटर कुछ नहीं है। 50 रुपया आई लिया, 100 रुपया 3 साल पहले लिया, हाँ 150 हो गया। 150 ही देगा ना यार। सब देंगे सब देंगे सब देंगे। देने के लिए भी तो गच्छे रहा था तुम हवा खाल के लिए। तुम पहले अंडवा तो रोल ना देवी था ना तो अंडवा पहले कैसे थोड़ी के मांगनी रहती अंडवा कसवा दे हम ले। तू 150 एकड़ पर भेज दे हम भेज देलिए। हां तो भेज अंडवा पहले कसवा नहीं पे जाए ना रे तू दोनों। चल ए भाई बस छोड़ हम नहीं अंडा कमरा कपड़ा तू अंडा लगी ने। हां ठीक है नहीं चला ही भागल तू सब खेमी तू सब खेमी। अभी हम जाके ले आइबो इतना बात हो गेलो ने अंडा के। अभी हम जाके ले आइबो बिना कहले अकेले अकेले खाओ जाके। के अभी हम जाके ले आइबे कर नम्मा पर तू देखो ना लेना है तो आप कामी था ना कामी अब का दे नहीं तेरा का पपड़ी रख हां भाई पकड़ा ना की फोन करिए दे नहीं हो गया। अब एक गदा यार सबूत हां सबूत से हमरा कुछ होबे वाला।